उत्पन्न जुइगु आर्थिक व सामाजिक असरं अपराधया घटना अप्वये फुगु धासें उकियात दिकेत सुरक्षा रणनीति हयेत निर्देशन ब्यूगु दु। भर्चुअल रूपं मंगलबार ग्वसाः ग्वःगु प्रदेश 1 या प्रदेश स्तरीय सुरक्षा गोष्ठी गृहमन्त्री थापां कोरोनाया हुनिं अपराधया न्हू शैली अप्वये फुगु धासें सुरक्षा योजना रणनीति दयेकेत निर्देशन ब्यूगु खः। वय्कलं न्हू चुनौतीयात सफलतापूर्वक क्वचायेकेगु व जनताया सुरक्षा रणनीति परिमार्जन यायेमाःगु व उच्च स्तर सुरक्षा योजना व रणनीति दयेकेत म्हिगः गोष्ठी ग्वाहालि याइगु धकाः धाःगु खः। वय्कलं लैंगिक हिंसा व बलात्कारया घटना अप्वयाच्वंगु धासें थुगु घटनाय् चनाखँ व संवेदनशील जुइत नं निर्देशन ब्यूगु दु। गृहमन्त्री थापां अन्तर्राष्ट्रिय सिमाना बन्दयात यथावत तयेगु निर्णय जूगु नं जानकारी ब्यूगु दु। सिमानाया हुनिं नियन्त्रण व नियमनयात प्रभावकारी दयेकेत तक निर्देशन ब्यूगु दु। समायोजनया विषयसं प्रस्ताव पास जुइधुंकूगु जानकारी ब्यूसें आः समायोजनया प्रक्रिया न्ह्यावनीगु व याकनं हे प्रदेश प्रहरी गठन जुइगु नं वय्कलं विश्वास प्वंकादीगु दु। अथे हे वय्कलं मोहनी सुन्दी थें जाःगु नखःत लिक्क वयाच्वंगु इलय् कालाबजारी थिके जुइगु व बजार अनुगमन कारवाही यायेत नं प्रमुख जिल्ला अधिकारीतय्त निर्देशन ब्यूगु दु। गृहमन्त्री थापां नखःचखःयात लक्षित यानाः प्रदेश स्तरीय व जिल्ला स्तरीय सुरक्षा योजना दयेकेत नं निकायतय्त निर्देशन ब्यूगु दु। नेपाली कांग्रेसया सांसद उमेश श्रेष्ठं मोहनी व स्वन्तिया 10न्हु 15 स्वनिगः थप यायेगु प्रस्ताव तःगु दु। सांसद श्रेष्ठं संसदया शिक्षा व स्वास्थ्य समिति जूगु भर्चुअल बैठकय् धाःगु दु, मोहनी स्वन्तिया इलय् 10न्हु 15न्हु थप बन्द मयाःसा स्वनिगलय् कोरोना थप महामारीया रूपं काइ थें च्वं। थः हे कोरोना संक्रमित जुयाः आः लने धुंकूम्ह सांसद श्रेष्ठं सरकारं कोरोना महामारीया व्यवस्थापन पाय्छि ढंगं याये मफुगु टिप्पणी यानादीगु दु। वय्कलं धाःगु दु, स्वनिगःया व्यवस्थापन अतिकं सुधार यायेमाः, कोभिड तःधंगु समस्या जूगु हुनिं थुकियात ध्यान बीमाल। कोरोना सम्बन्धी सुचं बीबलय् नर्म भाषा छ्यलाः सांसद श्रेष्ठं स्वास्थ्य मन्त्रालयया प्रवक्ता जागेश्वर गौतमयात आग्रह याःगु दु। वय्कलं धयादीगु दु, सीगु इलय् जक अस्पताल हुँ धायेथें च्वंक खँ ल्हाना मजिल। सकारात्मक रूपं धापू तयाः सुचं बीमाल। कोरोना महामारी शिक्षा क्षेत्रय् व्यवस्थापन सही ढंगं याये मफुगु धासें श्रेष्ठं शिक्षा मन्त्री गिरिराज मणि पोखरेलयात आलोचना यानादिल धाःसा वं धाःगु दु, शिक्षा मन्त्रालय 200 प्रतिशत फेल जुइधुंकल। सरकार व व्यवसायी दथुइ आःयात जारया लःया भाः थः मकायेगु सहमति जूगु दु। व्यवसायीतय्सं थः यःथें लःया भाः थः काया वःलिसें वाणिज्य आपूर्ति तथा उपभोक्ता हित संरक्षण विभागं व्यवसायीतय्सं सहलह ब्याकाः थकागु भाः लित कायेगु यानाः आःयात थः मकायेगु सहमति जूगु दु। विभागया सूचना अधिकारी रविन्द्र आचार्यया कथं व्यवसायीतय्सं थकागु भाः आःयात लित कयाः सार्वजनिक सूचना जारी यायेगु सहमति जूगु खः। थ्वया न्ह्यः नेपाल बोटल वाटर उद्योग संघं वंगु असोज 18 गतेनिसें जारया लःया भाः थकायेगु निर्णय याःगु खः। नेपाल संयुक्त राष्ट्र संघया मानव अधिकार परिषदया निक्वःगु कार्यकालया निंतिं निर्वाचित जूगु दु। एसिया प्यासिफिक समूह प्यंगू सिटया निंतिं नेपाल नापं पाकिस्तान, चीन, उज्बेकिस्तान व साउदी अरेबियां धेंधेंबल्ला याःगु व साउदी अरेबिया बूगु खः। नेपाल संयुक्त राष्ट्र संघया मानव अधिकार परिषदया निक्वःगु कार्यकालया निंतिं निर्वाचित जूगु दु। आः न्यूयोर्कय् जूगु निर्वाचनपाखें नेपाल सन् 2021-2023 कार्यकालया निंतिं निर्वाचित जूगु संयुक्त राष्ट्र संघया निंतिं नेपालया स्थायी नियोगं ट्विटपाखें जानकारी ब्यूगु दु। हलिंन्यंकं मानव अधिकारया संरक्षण व प्रवर्धन यायेगु निक्वःगु अवसर जूगु नेपालं स्थायी नियोगया ट्विटय् धाःगु दु, झीत विश्वास दु, संयुक्त राष्ट्र संघं दुजःया रूपं झीत ल्यल, झी सुभाय् बी। सन् 2018 निर्वाचनया निंतिं नेपाल न्हापांगु खुसि मानव अधिकार परिषदया दुजः सन् 2018-20 या कार्यकालया निंतिं निर्वाचित जूगु खः। 47 सदस्य नाप मानव अधिकार परिषदया एसिया प्यासिफिक क्षेत्रय् 13 गू देश निर्वाचित जुइ। नेपालय् कोरोना भाइरसं म्हिगः तक 3556 संक्रमित थप जूगु दु। थ्वलिसें मुक्कं संक्रमितया ल्याः 1,15,358 थ्यंगु दु। स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालयं संक्रमितया ल्याः बारे जानकारी ब्यूगु खःसा म्हिगः तक 78,780 संक्रमण मुक्त जूगु दु। म्हिगः 1503 संक्रमण मुक्त जूगु मन्त्रालयं जानकारी ब्यूगु दु। यलया महालक्ष्मी नगरपालिका वडा ल्याः 6 थसि देवननी दय्‌कूगु न्हूपुखू दुने नवदुर्गा भवानीया गुपु रूपया मूर्ति लिसें गनेद्यःया मूर्ति तइगु जूगु दु। देवननी पुनर्निर्माण याःगु न्हूपुखू दुने दय्‌कूगु गुपु हितिया पूर्वपाखें नवदुर्गा भवानीया गुगु रूपया मूर्ति लिसें गनेद्यःया मूर्ति नलास्वाने दिं कार्तिक 1 गते खुन्हु पलिस्था यायेगु धकाः न्हूपुखू पुनर्निर्माण उपभोक्ता समितिया अध्यक्ष रविन्द्र प्रसाद नेमकुलं धयादिल। कोरोना महामारीया कारणं तःजिक ज्याझ्वः मयासें क्षमा पुजा व निष्ठि पुजा यानाः जक द्यः पलिस्था यायेगु धकाः वय्‌कलं धयादिल। पुनर्निर्माणया ज्या दच्छि ति न्ह्यःनिसें हे जुयाच्वंगु खःसा महालक्ष्मी नगरपालिका वडा ल्याः 6 सिद्धिपुरया आर्थिक वर्ष 2076/77 या विनियोजित बजेट 1 लख तका व स्थानीय समुदायया 2 लख तका यानाः मुक्कं 12 लख तकाया बजेटय् न्हूपुखूया पूर्व रिखय् च्वंगु पुखू पुनर्निर्माणया झ्वलय् गुपु हिति निर्माणया ज्या जूगु खः। जग्गा न्यायेगु द्वःछिनाः लुटपाट यानाः मनू स्यायेगु द्वपनय् प्रहरीं मुख्य योजनाकार नापं स्वम्हेसित ज्वंगु दु। घटनाया मुख्य योजनाकार शेर्पा धाइम्ह काली लामा, रमेश तामाङ व प्रेम तामाङयात ज्वंगु खः। ख्वपया चांगुनारायण नगरपालिका 8 या सुरालया 61 दँया चन्द्रकुमार योजनयात स्यायेगुलिइ संलग्न इमित बौद्धलागां ज्वंगु महानगरीय अपराध महाशाखां धाःगु दु। जग्गा स्वयेत धकाः वनाः इमिसं वंगु वालय् योजनयात दाःगु व दासें बांमलाक घाःपाः जूम्ह योजन वासःया झ्वलय् सीगु खः। अपराध महाशाखाया प्रमुख एसएसपी दीपक थापां इमिसं जग्गा न्यायेगु त्वःचिनाः सीम्ह योजन लिसें दुगु लुँया सिखः लाका कायेत दाःगु धयादिल। योजनया प्वाः, छाति व ख्वालय् बांमलाक घाः लाःगु वय्कलं धयादिल। योजनयात दायाः इमिसं 2 तोला व निगू लाल ब्रासलेट व मोबाइल कयाः बिस्वंगु खः। प्रहरीं घटनास्थलय् लूगु हेलमेटया आधारय् अनुसन्धान यानाः अपराधीतय्त ज्वनेत ताःलाःगु धकाः वय्कलं धयादिल। इमिके दुगु बा 96 प 7114 ल्याःया मोटरसाइकल, लुँ मिया वःगु 1,55,000 मध्ये 54,600 तका व 6 तोला 2 लाल लँ बरामद याःगु खः। कर्तव्य ज्यानमुद्दा व लुटपाट अभियोगय् इमित ख्वप जिल्ला अदालत यंकेगु प्रहरीं धाःगु दुसा अपरेसनय् संलग्न प्रहरी अधिकारी व जवानतय्त नगद नाप सम्मान याःगु दु। सरकारं सार्वजनिक सवारी नं फुक्कं सिटय् यायेगु तय्के बीगु निर्णय याःगु दु। मन्त्रिपरिषदया सोमबार च्वंगु बैठकं ओप्पोलय् 32 सिट क्षमता चले यायेमाःगु न्हापाया निर्णय उल्टे याःगु दु। सरकारं सार्वजनिक यातायात सञ्चालन याके बी धुंकाः छगू लहरय् छम्ह जक यात्रु तयेमाःगु व भाडा अप्वय्काः 50 प्रतिशत कायेगु निर्णय याःगु खः। आन्तरिक हवाईअड्डा अने नं थ्व हे धाःगु खः, तर हवाई सेवा प्रदायक कम्पनीतय्सं नागरिक उड्डयन मन्त्रालयलिसें समझदारी यानाः फुक्कं सिटय् यायेगु यात्रु कुबिया वयाच्वंगु खः। आः मोहनिया इलय् यात्रुया चाप जुइगु जूगुलिं सार्वजनिक यातायातय् नं सामाजिक सुरक्षाया मापदण्ड छ्यलाः पूरा क्षमताय् यात्रु तय्के बीगु, तर भाडा पुलांगु हे दरय् कायेमाःगु निर्णय याःगु दु। बैठकं अन्तर्राष्ट्रिय सीमा नाका व अन्तर्राष्ट्रिय उडानय् आःया व्यवस्थायात कार्तिक मसान्त तक कायम हे तयेगु निर्णय याःगु छम्ह मन्त्रीं जानकारी ब्यूगु दु। बैठकं आः नागरिकपिन्त गन खः अन हे च्वनाः मोहनी न्याकेत व स्वनिगःपाखें गामय् मवनेत आग्रह यायेगु निर्णय याःगु दु। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प चुनावी अभियानय् सहभागी जूगु दु। कोरोना भाइरसया संक्रमण मुक्त जुइ धुंकाः डोनाल्ड ट्रम्प फ्लोरिडाया चुनावी ज्याझ्वलय् सहभागी जूगु खः। ट्रम्पया चुनावी अभियानय् द्वलंद्वः मनूत सहभागी जूगु दुसा ट्रम्पं नोभेम्बर 3 जो बिडेन लिसें चुनावी प्रतिस्पर्धा यायेत्यंगु दु। निक्वःगु कार्यकालया निंतिं ट्रम्पं बिडेनया कडा चुनौतीया सामना यायेमालीगु जूगु दु। थ्व सिबें न्ह्यः ट्रम्प कोरोना भाइरसया संक्रमणया हुनिं छुं दिं अस्पतालय् भर्ना जूगु खः। अस्पतालपाखें ट्रम्प कारया यात्रा तकं पिहां वःगु खःसा संक्रमण मुक्त मजुसे व्हाइट हाउस लिहां वःगु खः। कोरोना भाइरस विरुद्धया खोपया लिपांगु चरणय् परीक्षण यानाच्वंगु जोन्सन एन्ड जोन्सन कम्पनी खोप बियाच्वंम्ह छम्ह व्यक्ति स्वास्थ्य समस्या खनेदुगु धासें परीक्षण स्थगित यायेगु घोषणा याःगु दु। कम्पनीं उगु विज्ञप्ति जारी यानाः क्लिनिकल परीक्षणया झ्वलय् सहभागी फुक्क किसिमया स्वास्थ्य समस्या वयेगु न्ह्यः स्वाभाविक खः धकाः धाःगु दु। खास यानाः खोप सहभागीतय्गु तःधंगु ल्याः जूगुलिं स्वास्थ्य समस्या खनेदइ धकाः कम्पनीं धाःगु दु। कम्पनी फिजिसियन व सुरक्षा अनुगमन पुचः व्यक्ति खनेदुगु स्वास्थ्य समस्या बारे अध्ययन याइगु धाःगु दु। खोपया विषयसं व्यक्ति निजी गोपनीयता संरक्षण यायेगु धासें कम्पनी उगु व्यक्तिया विषयसं छुं नं जानकारी ब्यूगु धाःसा मरु। अमेरिकाय् तःधंगु ल्याखं व्यक्तितय्त खोप ब्यूगु दु धाःसा तःधंगु मेडिकल अध्ययनया निंतिं अस्थायी रोकावटया निंतिं सामान्य रूप खने दु। जोन्सन एन्ड जोन्सन खोप परीक्षण दिके धुंकाः लिपांगु समाचार स्थायीत थ्व बुखँ ब्यूगु खः। अस्ट्राजेनेका व अक्सफोर्ड विश्वविद्यालय संयुक्त रूपं तयार याःगु खोपया लिपांगु चरणय् परीक्षण आः अमेरिकाय् ब्यूगु खः। नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा युनिक व विविशा शाक्यजुयात सुभाय् ब्यूसें थौंयात जि विनितायात वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।